शनिवासरपदाष्टाय गोत्रो भवस्य नानागुणानुभावं सुस्यन्तसगोत्रः राधाविश्वराधानादस्य सारि प्रसन्नशर्मशाव्या दविकस्य विहानुकस्य नामस्यायारोगेश्वर्या दत्तं सह कुटुम्बानां गर्भोत्रो भवस्य महाराज पूजा धर्म सुप्रिया शिवनामस्य देवी धर्मागायन्तम् अक्षरगोत्रो भवस्य मंगलदयानन्दली सागिरमौनिका उषा किरण विवेकानंद पद्मावती शीतल गौरव श्रद्धा अनिता श्री शीतलनामस्य श्री काशी विश्वनाथ करुणागणास दत्तं सह कुटुम्बानां मम संपदग्रामस्य पद्मानामस्य सह कुटुम्बानामस्य कोटेश्वरनामस्य गौतमनामस्य विराजनामस्य सह कुटुम्बानां सुवर्णगोत्रोस्य विश्वस्वामिनामस्य श्रीकान्तनामस्य रविकान्तनामस्य सुकन्यानामस्य राजेश्वरनामस्य नन्दोनामस्य श्रीधन्यनामस्य सह कुटुम्बानां वेणुगोत्रोस्य रञ्जितनामस्य रमेशनामस्य मल्लारनामस्य शशिकलनामस्य सह काश्यप गोत्रो भवस्य आर्यराजो श्रीनिवासराजो अनिता देवी अभीषु भरद्वाजनामस्य व्यापार वाणिज्य परिपूर्ण करुणाकरासिद्धौ महालक्ष्मी अम्बाबाई करुणाकरासिद्धौ महाब्रह्मकलश पूजा च महादुर्गायागाख्यं कर्म करिष्ये नामदेस्य सह कुटुम्बानां शुभ निषेधुत व्यक्ति रामेश्वरराव सुजाता वंशी लक्ष्मी नामदेस्य स्वर्गीय मोटर ड्राइविंग मानसा मोटर ड्राइविंग व्यापार वाणिज्य कोटिला प्राप्त अम्बाबाई करुणाकर पौर्णमी महापर्वतेन दुर्गा यागमो देवी पूजा च ब्रह्मकलश पूजा च व्यापार अंबवाहन मंथनो कुमार गुरुवा मंथनो सिद्धिपुत्री मंथनो विघ्नराजा मंथनं परमेश्वराय मंगलम पार्वतीश्वर मंगलम मम पार्वतीश्वर मंगलम అమ్మ చూపించండి కలగదుకోండి కింద పెట్టండి నక్షత్ర వేణి గౌరవ గర్భ దగ్గర ఏకదంతాల విద్మహే అక్కదంతాల విద్యోదయ మహాదేవి మహాకాళి లక్ష్మీదేవి పరివర్తిస్తూ తథా